পুরাণ সুর্পনখার নাক কান ছেদি নেই চন প্রতিশোধ নেবার লাগি মুই হাতে সংকল্প করিছে তুমি গোটে মূর্খ রূপ ধারণ করি কুড়িয়া আগে নবললিত চন্দ্রে নাচবাকে লাগব তমকু দেখিকি রামর কন্যা সীতা কহব মূর্খ আনিদে বলি করি এই সময়কে বহুত দূর তক নেই যাব তুমি রামকে আর কাহি লক্ষ্মণ বলে ডাকতে দেই নেব এই সময়কে সীতাকে চুরাবার লাগে মুই বামন বেশ ধারণ করি ভিকারি হিকি যাই ঘিচিকি হাত ধরি আনবি महाराज मते क्षमा करबो महाराज तमरी काम रे मुई कबे तुमको सहयोग करी ना पारे महाराज मुई सहयोग करी ना पारे का करी बेले इडा से राम है जेने राम की थोड़े मुद्दे सोर मारी ने तिला जे हजार हजार जोजन दूरे पड़ी तिली आउ से राम पाक के मीना जे आउ ने जैसे राम पाक की দরা লাগলে লাগবার অসুর কুলে জনম হেকরি আসরিক প্রকৃতিকে ছাড়ি নউছু মনে রাখ মোর কাম যদি করবাকে নাই দিব ভুলি দিব ওই মামু ভঞ্জার সম্পর্ককে এই খড়া দিয়ে রগরগে কি করতে কাটি নেকি শেষ করে নেকি हाँ महा विपद रे पल्ला मारी काଣା करबा मते किछि बुद्धि बना नै दिसबा मोर बुद्धि बना होइछि मरवा तो हेले जहार हाथे मरमी रावण हाथे भी मरमी और राम हाथे भी मरमी हेले राम हाथे मरी गले मुई पाप न मुक्ति पाई जिमी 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 मुई हां मारी जा हां तुम पल्ला का करी जल्दी की ना कहो जिमी जिमी हुजूर जिमी तुम्हार कथा मारी करे जिमी और तुम्हें जनता कहितिलो हेंता सुनार हरिणीर रूप हेमी हुजूर रूपा रूपा धोप धोप चिना रहिथिबा इटा के देखी करी सीता पागली है जीवा पागली ओली और धली करबा तारपर राम नु আর তারপরে तापरे मुई मझा जंगल भीतर के तो नहीं जिमी हुजूर বাপ পৌরে तारपरे राम सर मारबी त्राही लटपट बोली 3 थर डाकमी ही सम्या थी तुम्हें पलाबो और सीता के चुरे ने हुजूर ওই কথাটা কহলো মারিছ ই মামু ভঞ্জার সম্পর্ক সবুদিন রহিতাও জ বড় ঔষধ লাগুছে রাবণ কি আজি জ মোর কথা মানিকি খায় পঞ্চপটি জঙ্গলকে খায় জ ठीक अच्छे हुजूर मुई आसु छे जुहार हुजूर বলে থ